लेकिन जय सेवालाल, ई छोटा मारुती भिया एक वीडियो घाल मेलेच, देखो थोडा। आज 15 आणि 16 या 18 वर्ष भजन वेगो हम बोले, पण आज काल एक सारी काहीतरी मारो एक नानक्यासो व्हिडिओ व्हायरल वेगो। आज समाज माती बिगड रोच केन उनूर एक शब्द छ, तो आज ओ समाजेन सदारेन आय छ, हम भी उनूर साथ रे मा छा। इतनी नांग हम भजन कत्ती लेरे कोणती आणि कत्ती भजनेन आरे कोणती। देख, मारुती भिया केरोच मारी लास्ट भजन छ, हनु करंतानी केरोच, आज एक वीडियो भी ओन कुणसो तो लेटर आमेलो जो कोण भी दकाल रोच। पण मन काई केर छ कि नुसता मारुती भियाज किदो करन छे ई वात का छे? पण मन एकच वात केर छ तम जे जतरा भी गायक लोक छो तम, कि काई केर छ तम नेमका जे भजन करो छो, कसे वास करो छो? एर उत्तर छ तमार कन? उत्तर छ काई तमार कन? अरे तम अतरा भजनेवाळ जे अतरा तम जो कोण बेशरम हे मेले छो नी, तम जो कोण तम बलायर लायकीरच का, कुणसीच भजनेवाळ तम बलायर लायकीर का, किम लायकीर का, तम भजन करेवाचो कसे वास करो छो तम, भजन को तो कसे वास करो छो तम नेमका? देवेर मुंडाक जागरण करेवास तो भजन करो छो नी तम। पण देवेन तम काई नंगा नाच तमारो, तमारो जे नंगा नाच छ, ऊ दकाळन तम जागरण करो छो देवेर। काई देवे धर्मेरी वाते करन करो छो। तमार बुद्धि माई काई छ, तम पुस्तक वाचरे का हो? तम पुस्तकेर जोडीन आज एक दुसरो काई तरी वाचरे छो, काई कुछ। हमार तांडेर माई जो कोण हम असे लोकन आयदानी अजिबात। आयदानी। बरे वो पूरा रात किम कान र, मुंडाक थोडा लोक र देखेवाळ, काई नहीं र। तमार काम छ, तमन फीस दे मेले, तम आयरो, देवे धर्मेर गायरो, अन परबाती बाटी वोज आपण काई व्यवस्था करो जो कोण, चेक स्वीकार लेन ताणी जो कोण जायरो। अतरा तमार काम रच। तमार काई डान्स रच, तमार काई चाल रच, वोती काई शिक्षण? अबो भिया केरो तो मन वडीती लागो, मन लेटर आमेल। वो लेटर आयज वाळा होगो ने। तमाती काई शिक्षण काई मळ रे छ? मन क तम जे भजन करो छो, तम जे देवळेर मुंडाक जे भजन करो छो, वो भजनेती, हाँ, तम तमार तमार जतरा भी भजन मंडळी छो, तम तमार तमारच को, तमाती बाकीर छिजा परी उनुम शिक्षण काई छ? कसेर शिक्षण देरे छो तम? काई शिक्षण, शिक्षण काई देरे छो तम? जणू की भा, आपण शिक्षण माईती देख, ई छोरा एखादी डॉक्टर हेन निकळगोच, आपण शिक्षण माईती देख, एक छोरा लार पोथी पुराणे में अतरा मालूम है, सब कुणसे छिजा पर तमार को देगा? तमार लार बेसाळच फक्त एक दी छिजा पर हेणो, वो भी काई, वो भी वो तमारच चाल शिकरे जो कोण, दुसर काई शिके का वोर माईती? काई शिकरे छो तम? कुणसे अंदाजेती तम भजन, कुणसे मतलबेती करो छो तम भजन? तमन भजनेर मतलब को तो पहिला ई मालूम रे दो। भजनेर मतलब को तो जे बाकीरी वाते रेगी, दुसरे पार्टे म देखो तम। जय हिंद, जय सेवालाल।